भारी कचाकच हे यार। अरे यार, ये लाइट के कारण चकाचक दिखत हे यार। अइसे? त जी। ये दे मन कहत रहय। कते मन? ये दे सियान मन हा। हाँ। ये शूटिंग होवय यार। अरे यार, हाँ। हमला तो खाय ला गड़ाय ला नइ मिले। मिले। एक काम करथन। हाँ। इकर छत में हमन लाइन लग जाथे। देखे बा। चलो। सोय जनमो जनम के मोरे भाग जागे। चलो दोस्तों, मैं ठहरे एक स्टूडेंट और मेरा पढ़ाई चल रहा है रायपुर शहर में। मेरे माता जी मुझे पढ़ा लिखा करके एक अच्छा इंसान बनाना चाहते हैं, मगर क्या करें यारो, मेरे पिताजी मेरे पढ़ाई में जरा भी ध्यान नहीं देते यार। वैसा भी अभी एक हफ्ता के लिए मुझे हॉलीडे मिला है, मतलब कि मुझे छुट्टी मिला है। इसी छुट्टी के बहाने अपने घर जाता हूँ, अपने माता पिता और बहन राधिका से मिलकर आ जाता हूँ यार। चलना चाहिए बस स्टॉप की ओर। बंधा गे मोर। अरे यार, लगता है मैं बस स्टॉप पहुंच चुका हूँ, मगर यहाँ तो कोई बस दिखाई नहीं दे रहा है यार। ओ, जा करके उस होटल वाले भैया से पूछ लेता हूँ। एक्सक्यूज मी, होटल वाले भैया। क्या हुआ? यहाँ बस कितने टाइम में आएगा जी? अरे, जाना कहाँ है भाई? भैया, मुझे जाना था चौकी के पास, संसारगढ़ हरेखा पैली जाना था जी। ओ, एक बस था, अभी अभी निकल गए जी। एक बस था, अभी अभी निकल गया? हाँ। सेकंड बस कितने टाइम में आएगा भैया? आधा घंटा वेट करना पड़ेगा। आधा घंटा वेट करना पड़ेगा? हाँ। भैया, आपके पास में कोई पेपर वगैरह है जी? है ना। पेपर दे दो, मैं पढ़ करके टाइम पास कर लूंगा। और ये जो आपका होम थिएटर दिख रहा है ना, हाँ। उसमें एक आध गाना लगा दो, मेरा भी टाइम पास हो जाएगा यार। ठीक है, साइड में पेपर है और साइड में कुर्सी लगा हुआ है, बैठो, मैं गाना लगाता हूँ। ठीक है भैया जी। सावन आया। अरे बस रे, अरे दोनों जवानी की मस्ती में चूर, अरे तेरा कसूर ना इसका कसूर, अरे तूने जीवन तेरे आँखी देख नहीं रही है। मैं आँखी वाला नहीं देखूं। साले कहीं का, पूरे कपड़े गंदे करके रख दी बेवकूफ। कपड़ा ला मैं गंदा करूं? अच्छा, तू नहीं के तो कौन करे पागल? कहाँ ले ढोलंग के आहे अउ कपड़ा ला मोला गंदा कर दी? बेवकूफ कहीं का। अरे बरबट्टी नहीं तो। क्या? अरे यार, देखो तो आज तक क्या हो गया, यहाँ से लेकर राजनांदगांव तक और राजनांदगांव से लेकर रायपुर तक हमेशा आता जाता हूँ, मगर कोई मुझे धक्का मारने वाला पैदा नहीं हुआ यार। आखिर मुझे धक्का दिया तो दिया कौन यार? जा करके रास्ते में पता करना चाहिए कि कौन धक्का दिया। अबे ए, अबे ओए, साले दिखाई नहीं देता, राह चलते इंसान को धक्का देते हुए। कोन ला, तोला? धक्का दियो कि नहीं दियो? धक्का मारू बेटा, मुड़ बहादुर को घुरुआ फेंकाबे। ओहो, मतलब आप मुझे धक्का नहीं दिए हो? नहीं दे हो बे। अरे यार, ये बंदा तो मुझे धक्का नहीं दिया बोलता है, आखिर मुझे धक्का दिया तो दिया कौन यार? लगता है ये बंदा होगा। अबे साले, राह चलते इंसान को धक्का मारते हो बे। ए, मैं कौन हूँ जानता है? कौन हो? मैं ट्रक ड्राइवर, ट्रक ड्राइवर। ओहो। गैरेज में गाड़ी कभी रास्ते में आएगा ना, वहीं दबा के रख दूंगा। मतलब आप मुझे धक्का नहीं दिए? मैंने धक्का नहीं दिया है। अरे यार, ये भी बंदा मुझे धक्का नहीं दिया बोलता है, आखिर मुझे धक्का दिया तो दिया कौन यार? अरे छोड़ो यार, अरे राह में चलते चलते कोई भी लोग आते जाते रहते हैं, शायद किसी से अनजाने में धक्का लग गया होगा यार। देखिए ना यार, इस लड़का ने मुझे धक्का नहीं दिया करके बोली, लेकिन दिया तो दिया कौन? अगर ये लड़का कहीं दिख जाए ना, तो मैं जरूर मजा चखा के रहूंगी। हाँ, लगता है यही पागल ने धक्का दिया होगा। क्यों रे बेवकूफ, तेरी आंख नहीं दिखती क्या रे? अरे ओ लड़की। हाँ? कॉलर छोड़ मेरा। बोले, क्या कर लेगा? अरे ओ लड़की। हाँ? अरे अपने आप को क्या समझते हैं यार? मैं तो अपने आप को स्मार्ट समझती हूँ। ये स्मार्ट है? हाँ। त का मुड़ बहादुर के टुरी मन बिलवी हे? ये स्मार्ट। हाँ। डोकोमो। डोकोमो। बीएसएनएल। हाँ। ये सब नंदात हे यार। नंदात हे। आजकल का चलथे जानथस? का चलथे यार? जियो और जीने दो। ते ज्यादा दिखला निजी बतात हो। काबर? मरी जाबे। हाँ। चार दिन की चांदनी। हाँ। अउ होथे रे अंधियारी रात। ओए। सबसे पहले तो मोबाइल में रिचार्ज डला ले, तहन करू तुमन डोकरी डोकरा बात। और ओ मैडम। क्या? आखिर तुम्हें किस बात की घमंड है? मेरे को तो अपने आप की घमंड है, अपनी शकल की घमंड है। ओह, अपने आप की घमंड है? तो क्या? अपने शकल की घमंड है? हाँ। सुनते हो मैडम? क्या? ये जवानी महज चार दिन की है। अच्छा। अरे, चार दिन बाद में आपका जवानी ढल जाएगा। हाँ। अरे, आप बुड्ढे हो जाओगे, फिर क्या करोगे यार? अरे चाचा, तेरे जैसे कई और कई चले गए। हाँ, ये बुढ़ी होही तहन का करही? ए, नतनी। आ तो बेटी, मैं ज्यादा दूरिहा नहीं जावों। ये बखरी डहन जात हूँ बेटी। बने सेमी ओधा में बैठ जाहूँ। पानी ला लाबे बेटी। अउ सेमी पान में नहीं जमे? सेमी पान में कहाँ बनही रे अंधरा, भले कोचई पान में बन जाही। अरे यार, देखो तो, ये लड़की मुझे धक्का मार दिया और इतना बदतमीजी से पेश आ रहा है। अरे यार, ये लड़की के अंदर इतना ज्यादा एटीट्यूड भरा हुआ है, इतना ज्यादा घमंड भरा हुआ है, फिर भी यारो, लड़की तो देखने में स्मार्ट लगता है दोस्त। हाँ। क्या गजब की इसकी चाल है। अच्छा। क्या गुलाबी गुलाबी इसकी गाल है। हाँ। अगर रास्ते में चलते चलते ये लड़की मेरे से बात कर लिया, मेरा रास्ता कैसे कटेगा पता नहीं चलेगा यार। मगर इस लड़की से बात करूं तो करूं कैसे यार? कोचक ना। हत रे भोकवा, देख बेटा, ये टूरा पढ़े कॉलेज, नहीं है साले को कनी नॉलेज। चलो यार, इस लड़की को टाइम पूछने के बहाने बात करके देखता हूँ, शायद ये लड़की बात कर ले। Excuse me madam. What? What is this time? अच्छा, ये लड़का मुझे टाइम पूछ रहे हैं, क्या आपके घड़ी खटारा हो गया क्या? खटारा नहीं हो वो, एकर घड़ी के सेल हे ना, पोक दे हे। अरे यार, ये लड़की को टाइम पूछने गया तो मेरा घड़ी को खटारा बोलता है। अरे टाइम पूछना तो एक बहाना था यारो, अरे टाइम पूछना तो एक बहाना था यारो, आखिर इस लड़की को पटाना था यारो। पट गे, पट गे, पट गे। ये टूरा सन नहीं पटिस ना। एकर सन। हाँ, त हमर सन पटही। अउ एला पटा के छोड़बो। सुनते हो मैडम? क्या? अजी उल्फत की राहों में फूल बिछा दूं। अच्छा। अजी उल्फत की राहों में फूल बिछा दूं। हाँ। एक बार आ जाओ मेरी बाहों में गोरी। क्यों? मैं तुझे चलना सिखा दूं। अरे, अरे, पेड़ के पत्ते गिरते नहीं, कभी उठाते हो करके। सुनते हो? अरे, हवा तो चलती नहीं, लेकिन पत्ते टूट जाते हैं। और इस लड़की को देखते हो ना, तो मेरी दिल ही टूट जाते हैं। ये दरोगा। काय मन? हाँ। जतिक जान के हन देखत हन। देखत हन। इकर टावर फुल हे। फुल हे। लेकिन इकर ब्लूटूथ खराब हे। हाँ, खराब हे, खराब हे छे। सुन यार। हाँ। जनवरी के महीना हे। अइसे? जाड़ ह बाढ़े हे। बाढ़े हे। जनवरी के महीना हे। हाँ। जाड़ ह बाढ़े हे। बाढ़े हे। एक टूरी ला देखे तो नहीं रे। हाँ। वो कैमरा वाले मुंह ल फारे हे। एकर सेटिंग तो नहीं चलत। अरे यार, संभाल के रखना अपनी दुपट्टा। अजी, संभाल के रखना अपनी दुपट्टा, कहीं दाग न लग जाए। अच्छा। संभाल के रखना अपनी दुपट्टा, कहीं दाग न लग जाए। हाँ। ऐसे भरपूर जलजले जवानी में मैडम कहीं आग न लग जाए। अरे, सावन के महीने में मरुस्थल भी जाग जाते हैं। हाँ। अरे, सावन के महीने में मरुस्थल भी जाग जाते हैं। और इस दुनिया के चार चांद को देखकर ना तुम्हारे जैसे लड़के भाग जाते हैं। ये चटक पटक त रेंगथस गोरी। में मत जाओ। काबर? एकर तो कईयो माल हवे। सुनते हो मैडम? क्या? अरे यार, जब से आपको देखा हूँ ना, हाँ? तब से दिल में अजीब से आहट होते हैं तो यार। मेरे को क्या मतलब? अरे डरती क्यों मैडम, दिल दे दे कुछ हटके। अच्छा। अरे डरती क्यों मैडम, दिल दे दे कुछ हटके। अरे हम तो छत्तीसगढ़ के लड़के हैं मैडम, आपसे दिल लेंगे कुछ हटके। अरे जा जा। अरे एक बार बात करके देख लो यार। क्यों? अरे रास्ते में चलते चलते आपका भी रास्ता कैसे कटेगा, मेरा भी रास्ता कैसे कटेगा, पता नहीं चलेगा यार। तो मैं क्या करूं? अरे यार, इतना भी एटीट्यूड दिखाना कोई काम का नहीं मैडम। तो फिर? अरे इसीलिए क्या कहता हूँ मैडम? क्या? गोरी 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 मोला दीवाना के। अरे यार, देखो तो इस लड़की को कितना मनाने का कोशिश किया, कितना बात करने का कोशिश किया, इतना ज्यादा एटीट्यूड भरा हुआ है, इतना ज्यादा घमंड भरा हुआ है। अरे इतना भी ज्यादा एटीट्यूड कोई काम का नहीं यारो। अरे छोड़ो यार, इसके जैसा लड़की मेरे राहों में कितने आ गए, कितने चले जाएंगे यार। देखी नहीं यार, ये लड़का ना कितना सुंदर है, कितना प्यारा है, फिर भी ना मैं आज इस लड़के को कितना डांट रही थी यार। लेकिन मैं बात करूँ तो करूँ कैसी? अच्छा, इसका नाम और पता मैं जरूर पूछ लेती हूँ। अजी सुनो ना। हाँ, सुनते हो भाई साहब? अरे ये लड़की देख रहे हो? लड़की? अरे सामने खड़े हैं यार लड़की। ये लड़की यार? तो यार। अरे यार, एला तो मैं लड़का ही कहात हों। अरे लड़की है यार। ऐसे? आपके बारे में क्या बोल रहे थे जानते हो? का बोलत हे जी? जब से उस लड़के को देखा हूँ, हाँ, क्या गजब की उसकी मूंछ है। ऐसे? क्या गजब की उसकी पर्सनालिटी है। अरे वाह। अरे जा करके बात करके देखो यार। अरे यार, लड़की वाले मामला भैया, चल के देखना चाहिए। हेलो, ये तो फटाका बम के देखत